बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। इन्ना फ़तहना लक फ़तहन मुबीना। बेशक असां तव्हां जे लाइ रोशन फतह जो फ़ैसिलो फरमाए छॾियो। लियग़फ़िर लक अल्लाहु मा तक़द्दम मिन ज़ंबिक वमा तअख़्ख़र वयुतिम्म निअमतहु अलैक वयहदियक सिरातन मुस्तक़ीमा। त जीअं अल्लाह तुंहिंजे सदके तुंहिंजे पंहिंजनि उम्मतुनि जा अॻियां ऐं पोयां गुनाह बख़्शे छॾे ऐं पंहिंजो इनाम तो ते पूरो करे छॾे ऐं तोखे सिधो रस्तो ॾेखारे। वयंसुरक अल्लाहु नस्रन अज़ीज़ा। ऐं अल्लाह तुंहिंजी ज़बरदस्त मदद फरमाई। हुवल्लज़ी अंज़ल अस्सकीनत फ़ी क़ुलूबिल मुअ्मिनीन लियज़दादू ईमानन मअ ईमानिहिम वलिल्लाहि जुनूदुस समावाति वल अर्दि वकान अल्लाहु अलीमन हकीमा। उहो ई आहे जंहिं ईमान वारनि जे दिलनि में इत्मीनान लाथो त जीअं इन्हनि जे यकीन ते यकीन में इज़ाफ़ो थिए ऐं आसमाननि ऐं ज़मीन जा तमाम लश्कर अल्लाह जे ई मिल्कियत में आहिनि ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। लियुदखिलल मुअ्मिनीन वल मुअ्मिनाति जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हारु खालिदीन फीहा वयुकफ्फिर अन्हुम सय्यिआतिहिम वकान ज़ालिक इंदल्लाहि फौज़न अज़ीमा। त जीअं उहो ईमान वारनि मर्दनि ऐं ईमान वारनि औरतुनि खे उन्हनि बाग़नि में दाख़िल फरमाए छॾे जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं हमेशा इन्हनि में रहंदा त जीअं अल्लाह इन्हनि जूं बुरायूं इन्हनि खां मिटाए छॾे ऐं ही अल्लाह वटि वॾी कामयाबी आहे। वयुअज़्ज़िब المنافقين والمنافقات والمشركين والمشركات الظانين بالله ظن السوء عليهم دائرة السوء وغضب الله عليهم ولعنهم وأعد لهم جهنم वसाअत मसीरा। ऐं जीअं उहो मुनाफ़िक मर्दनि ऐं मुनाफ़िक औरतुनि ऐं मुशरिक मर्दनि ऐं मुशरिक औरतुनि खे अज़ाब ॾे जेकी अल्लाह ते बुरो गुमान कंदा आहिनि। बुरी गर्दिश इन्हनि ते ई आहे ऐं अल्लाह इन्हनि ते ग़ज़ब फरमायो ऐं इन्हनि ते लानत कई ऐं इन्हनि जे लाइ जहन्नम तयारु फरमाई ऐं उहो कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे। वलिल्लाहि जुनूदुस समावाति वल अर्दि वकान अल्लाहु अज़ीज़न हकीमा। ऐं आसमाननि ऐं ज़मीन जा सभु लश्कर अल्लाह जे ई मिल्कियत में आहिनि ऐं अल्लाह इज़्ज़त वारो हिकमत वारो आहे। इन्ना अर्सलनाक शाहिदन वमुबश्शिरन वनज़ीरा। बेशक असां तव्हां खे गवाह ऐं ख़ुशख़बरी ॾियण वारो ऐं ॾेजारींदड़ बणाए मोकिलियो। लितुअ्मिनू बिल्लाहि वरसूलिहि वतुअज़्ज़िरूहु वतुवक़्क़िरूहु वतुसब्बिहूहु बुक्रतन वअसीला। त जीअं ए इंसानो तव्हां अल्लाह ऐं उन जे रसूल ते ईमान आणियो ऐं रसूल जी तअज़ीम ऐं तौक़ीर कयो ऐं सुबुह ऐं शाम अल्लाह जी पाकाई बयान करियो। इन्नल्लज़ीन युबायिऊनक इन्नमा युबायिऊन अल्लाह यदुल्लाहि फ़ौक़ ऐदीहिम
فمن نكث فإنما ينكث على نفسه ومن أوفى بما عاهد عليه الله فسيؤتيه أجرا عظيما बेशक जेकी माण्हू तव्हांजी बेअत कनि था उहे त अल्लाह सां ई बेअत कनि था। इन्हनि जे हथनि ते अल्लाह जो हथ आहे। पोइ जंहिं अहद टोड़ियो त उहो पंहिंजी जान जे ख़िलाफ़ ई अहद टोड़े थो ऐं जंहिं अल्लाह सां कयल पंहिंजे वाइदे खे पूरो कयो त तमामु जल्द अल्लाह उनखे अज़ीम सवाब ॾींदो। سيقول لك المخلفون من الأعراب شغلتنا أموالنا وأهلنا فاستغفر لنا يقولون بألسنتهم ما ليس في قلوبهم قل فمن يملك لكم من الله شيئا إن أراد بكم ضرا أو أراد بكم نفعا بل كان الله بما تعملون خبيرا पुठियां रहिजी वञण वारा ॻोठाणा हाणे तोखे चवंदा त असांखे असांजे माल ऐं असांजे घर वारनि मशगूल रखियो। पोइ हाणे तव्हां असांजे लाइ मग़फ़िरत जी दुआ करियो। उहे पंहिंजे ज़बानुनि सां इहा ॻाल्हि चवनि था जेका इन्हनि जे दिलनि में न आहे। अव्हां फरमायो जेकॾहिं अल्लाह तव्हांखे नुक़सान पहुचाइणु चाहे या उहो तव्हांजी भलाई जो इरादो फरमाए त अल्लाह जे मुक़ाबले में केरु तव्हांजे लाइ कंहिं शइ जो इख़्तियार रखे थो, बल्कि अल्लाह तव्हांजे कमनि खां ख़बरदार आहे। بل ظننتم أن لن ينقلب الرسول والمؤمنون إلى أهليهم أبدا وزين ذلك في قلوبكم وظننتم ظن السوء وكنتم قوما بورا बल्कि तव्हां त इहो गुमान कयो हो त रसूल ऐं मुसलमान हरगिज़ कॾहिं पंहिंजे घर वारनि जी तरफ़ वापसि न ईंदा ऐं इहा ॻाल्हि तव्हांजे दिलनि में वॾी ख़ूबसूरत बणाई वई हुई ऐं तव्हां ही तमामु बुरो गुमान कयो हो ऐं तव्हां हलाक थियण वारा माण्हू हुयो। ومن لم يؤمن بالله ورسوله فإنا أعتدنا للكافرين سعيرا ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल ते ईमान न आणे त बेशक असां काफ़िरनि जे लाइ भड़कंदड़ बाहि तयार करे रखी आहे। ولله ملك السماوات والأرض يغفر لمن يشاء ويعذب من يشاء وكان الله غفورا رحيما ऐं आसमाननि ऐं ज़मीन जी सल्तनत अल्लाह जे ई लाइ आहे, जंहिंजी चाहे मग़फ़िरत फरमाए ऐं जंहिंखे चाहे अज़ाब ॾे ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। سيقول المخلفون إذا انطلقتم إلى مغانم لتأخذوها ذرونا نتبعكم يريدون أن يبدلوا كلام الله قل لن تتبعونا كذلكم قال الله من قبل فسيقولون بل تحسدوننا بل كانوا لا يفقهون إلا قليلا जॾहिं तव्हां गनीमतूं हासिल करण जे लाइ उन्हनि जी तरफ़ हलंदो त पुठियां रहिजी वञण वारा चवंदा असांखे बि पंहिंजे पुठियां अचण ॾियो। इहे चाहिनि था त अल्लाह जो कलाम तब्दील कनि। अव्हां फरमायो हरगिज़ असांजे पुठियां न अचो, अल्लाह पहिरियां खां ई ईअं फरमाए छॾियो आहे। पोइ हाणे चवंदा बल्कि तव्हां असां सां हसद कयो था, बल्कि इहे मुनाफ़िक़ तमामु घटि ॻाल्हि सम्झंदा आहिनि।
قل للمخلفين من الأعراب ستدعون إلى قوم أولي بأس شديد تقاتلونهم أو يسلمون فإن تطيعوا يؤتكم الله أجرا حسنا وإن تتولوا كما توليتم من قبل يعذبكم عذابا أليما पोइ ते रहिजी वञण वारनि ॻोठाणनि खे फरमाए अन क़रीब तव्हांखे हिकु सख़्त लड़ाई वारी क़ौम जी तरफ़ घुराए वेंदो तव्हां इन्हनि सां विढ़ंदो ऐं उहे मुसलमान थी वेंदा पोइ जेकॾहिं तव्हां फर्माबरदारी कंदो त अल्लाह तव्हांखे सुठो सवाबु ॾींदो ऐं जेकॾहिं फिरंदो जीअं तव्हां इन खां अॻु फिरी विया हुयो त उहो तव्हांखे दर्दनाक अज़ाब ॾींदो ليس على الأعمى حرج ولا على الأعرج حرج ولا على المريض حرج ومن يطع الله ورسوله يدخله جنات تجري من تحتها الأنهار ومن يتول يعذبه عذابا أليما अंधे ते को गुनाह नाहे ऐं न मंडे ते को गुनाह आहे न वरी बीमार ते को गुनाह आहे ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जो हुकुम मञे त अल्लाह उन खे बाग़नि में दाख़िल फरमाईंदो जिन जे हेठां नहरूं वहंदियूं आहिनि ऐं जेको फिरे अल्लाह उन खे दर्दनाक अज़ाब ॾींदो لقد رضي الله عن المؤمنين إذ يبايعونك تحت الشجرة فعلم ما في قلوبهم فأنزل السكينة عليهم وأثابهم فتحا قريبا बेशक अल्लाह ईमान वारनि खां राज़ी थियो जॾहिं उहे वण जे हेठां तुंहिंजी बेअत करे रहिया हुआ त अल्लाह खे उहो मालूम हो जेको इन्हनि जे दिलनि में हो सो उन इन्हनि ते इत्मीनान नाज़िल कयो ऐं उन्हनि खे जल्द अचण वारी फतह जो इनाम ॾिनो ومغانم كثيرة يأخذونها وكان الله عزيزا حكيما ऐं तमामु घणियूं गनीमतूं बि जिन खे इहे वठंदा ऐं अल्लाह इज़त वारो हिकमत वारो आहे وعدكم الله مغانم كثيرة تأخذونها فعجل لكم هذه وكف أيدي الناس عنكم ولتكون آية للمؤمنين ويهديكم صراطا مستقيما ऐं अल्लाह तव्हां सां तमामु घणियुनि गनीमतुनि जो वाइदो कयो आहे जेकी तव्हां हासिल कंदो पोइ तव्हांखे ही जल्द अता फरमाए छॾियईं ऐं माण्हुनि जा हथ तव्हां खां रोके छॾियईं ऐं त जीअं ईमान वारनि जे लाइ निशानी थिए ऐं त जीअं इहो तव्हांखे सिधो रस्तो ॾेखारे وأخرى لم تقدروا عليها قد أحاط الله بها وكان الله على كل شيء قديرا ऐं ॿियनि गनीमतुनि जो बि वाइदो फरमायो आहे जिन ते तव्हांखे कुदरत नाहे उन्हनि खे अल्लाह घेरे में रखियो आहे ऐं अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे ولو قاتلكم الذين كفروا لولوا الأدبار ثم لا يجدون وليا ولا نصيرا ऐं जेकॾहिं काफ़िर तव्हां सां विढ़ंदा त ज़रूर तव्हांजे मुक़ाबले खां पुठी फेरे छॾींदा पोइ उहे को हिमायती ऐं मददगार न लहंदा سنة الله التي قد خلت من قبل ولن تجد لسنة الله تبديلا अल्लाह जो दस्तूर आहे जेको अॻियनि माण्हुनि में गुज़री चुको आहे ऐं तव्हां हरगिज़ अल्लाह जे दस्तूर में तब्दीली न ॾिसंदो
وهو الذي كف أيديهم عنكم وأيديكم عنهم ببطن مكة من بعد أن أظفركم عليهم وكان الله بما تعملون بصيرا. ऐं उहो ई आहे जंहिं वादीअ मक्का में काफ़िरनि जा हथ तव्हां खां रोके छॾिया ऐं तव्हांजा हथ इन्हनि खां रोके छॾिया, हालांकि अल्लाह तव्हांखे इन्हनि ते काबू ॾेई छॾियो हो ऐं अल्लाह तव्हांजा कम ॾिसंदो आहे. هم الذين كفروا وصدوكم عن المسجد الحرام والهدي معكوفا أن يبلغ محله ولولا رجال مؤمنون ونساء مؤمنات لم تعلموهم أن تطؤوهم فتصيبكم منهم معرة بغير علم ليدخل الله في رحمته من يشاء لو تزيلوا لعذبنا الذين كفروا منهم عذابا أليما. ही उहे ई माण्हू आहिनि जिन कुफर कयो ऐं तव्हांखे मस्जिद हराम खां रोकियो ऐं कुर्बानी जे जानवरनि खे रोकियो इन हाल में जो इहे पंहिंजी कुर्बानी जी जॻह ते पहुचण खां रुकियल हुआ. ऐं जेकॾहिं मके में कुझु मुसलमान मर्द ऐं मुसलमान औरतूं न हुजनि हा जिन जी तव्हांखे ख़बर नाहे ऐं ही ॻाल्हि न हुजे हा त तव्हां इन्हनि खे लताड़े छॾींदो, पोइ तव्हांखे इन्हनि जी तरफ़ खां बेख़बरी में का तकलीफ़ पहुचंदी त असां तव्हांखे मके जे काफ़िरनि सां जिहाद जी इजाज़त ॾेई छॾियूं हा. इन्हनि जो ही बचाव हिन लाइ आहे जो अल्लाह पंहिंजी रहमत में दाख़िल कंदो आहे जंहिंखे चाहींदो आहे. जेकॾहिं मुसलमान उतां खां हटी वञनि हा त असां ज़रूर इन्हनि मां काफ़िरनि खे दर्दनाक अज़ाब ॾेई छॾियूं हा. إذ جعل الذين كفروا في قلوبهم الحمية حمية الجاهلية فأنزل الله سكينته على رسوله وعلى المؤمنين وألزمهم كلمة التقوى وكانوا أحق بها وأهلها وكان الله بكل شيء عليما. ए हबीब याद कर जॾहिं काफ़िरनि पंहिंजे दिलनि में ज़माने जाहिलियत जे हठ धर्मी जहिड़ो ज़िद रखियो त अल्लाह पंहिंजो इत्मीनान पंहिंजे रसूल ऐं ईमान वारनि ते नाज़िल कयो ऐं परहेज़गारी जो कलमो इन्हनि ते लाज़िम फरमाए छॾियो ऐं मुसलमान उन कलमे जा ज़्यादा हक़दार ऐं इन जा अहल हुआ ऐं अल्लाह सभु कुझु ॼाण वारो आहे. لقد صدق الله رسوله الرؤيا بالحق لتدخلن المسجد الحرام إن شاء الله آمنين محلقين رؤوسكم ومقصرين لا تخافون فعلم ما لم تعلموا فجعل من دون ذلك فتحا قريبا. बेशक अल्लाह पंहिंजे रसूल जो सचो ख्वाब सच करे छॾियो. जेकॾहिं अल्लाह चाहे त तव्हां ज़रूर मस्जिद हराम में अमन ऐं अमान सां दाख़िल थींदो, कुझु पंहिंजे मथनि जा वार कूड़ाईंदे ऐं कुझु वार कटराईंदे. तव्हांखे कंहिंजो डपु न हूंदो, पोइ अल्लाह खे इहो मालूम आहे जेको तव्हांखे मालूम नाहे. पोइ उन मके में दाख़िल थियण खां अॻु हिकु वेझो अचण वारी फतह रखी आहे. هو الذي أرسل رسوله بالهدى ودين الحق ليظهره على الدين كله وكفى بالله شهيدا. उहो ई अल्लाह आहे जंहिं पंहिंजे रसूल खे हिदायत ऐं सचे दीन सां गॾु मोकिलियो
त जीअं उन खे सभिनी दीननि ते ग़ालिब करे छॾे ऐं अल्लाह काफ़ी गवाह आहे। मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीन मअहू अशिद्दाउ अलल कुफ्फारि रुहमाउ बैनहुम तराहुम रुक्कअन सुज्जदन यब्तगून फضلا من الله ورضوانا सीमाहुम في وجوههم من أثر السجود ذلك مثلهم في التوراة ومثلهم في الإنجيل كزرع أخرج شطأه فآزره فاستغلظ فاستوى على سوقه يعجب الزراع ليغيظ بهم الكفار وعد الله الذين آمنوا وعملوا الصالحات منهم مغفرة وأجرا عظيما। मुहम्मद अल्लाह जा रसूल आहिनि ऐं उन जा साथी काफ़िरनि ते सख़्त पाण में नरम दिल आहिनि। तूं इन्हनि खे रुकू कंदे सजदा कंदे ॾिसंदे अल्लाह जो फज़ल ऐं रिज़ा चाहिनि था। उन जी अलामत इन्हनि जे चेहरनि में सजदनि जे निशान सां आहे। ही उन्हनि जी सिफ़त तौरात में लिखियलु आहे ऐं उन्हनि जी सिफ़त इंजील में लिखियलु आहे। इन्हनि जी सिफ़त अहिड़ी आहे जीअं हिकु पोख हुजे जंहिं पंहिंजो सन्हड़ो गोंछ कढियो, पोइ उन खे ताक़त ॾिनई, पोइ उहा थुली थी वई, पोइ पंहिंजी शाख ते सिधी बीही रही। हारियुनि खे सुठी लॻंदी आहे। अल्लाह मुसलमाननि जो इहो शान इन करे वधायो त जीअं इन सां काफ़िरनि जूं दिलियूं साड़े। अल्लाह इन्हनि मां ईमान वारनि ऐं चङा कम करण वारनि सां बख़्शिश ऐं वॾे सवाब जो वाइदो फरमायो आहे।